सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से कैलन भेंट। महाकुंभ के 41वां दिन 60 करोड़ से बेसी श्रद्धालु त्रिवेणी में लगा चुकलन है डुबकी। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भागलपुर ऐतन। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बागेश्वर धाम में 100 बेड वाला कैंसर अस्पताल के रखतन आधारशिला। छत्तीसगढ़ में अब 24 घंटा दुकान खुला रहत। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा संगम में लगौलन डुबकी। पंजाब में प्रशासनिक सुधार विभाग हाल भी न और 21 महीना से मंत्री कुलदीप सिंह धारीवाल ओकरा पर काबिज हलन। एयर इंडिया के जहाज के टूटल सीट पर नाराजगी जतौलन कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान। तेलंगाना के श्रीशैलम सुरंग के एगो हिस्सा ढह गेल, जेकरा में 8 मजूर सुरंग में फंस गलन। मॉरीशस के 57वां राष्ट्रीय उत्सव के मुख्य अतिथि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रहतन। हमास 6 गो में से 5 गो इजरायली बंधक के छोड़ल। ट्रंप कैबिनेट में कैकन भारतवंशी संभाल लहरन है बड़गर पद। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 548 के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलन। पथलकट्टी में अहिल्याबाई होलकर के जन्म त्रिशताब्दी समारोह धूमधाम से मनावल गेल। बांके बाजार के लुटुआ में हनुमान मंदिर प्राण प्रतिष्ठा लेल निकालल गेल शोभा यात्रा। गया जिला में अभियो 243 गो स्कूल ऐसन है जे अपार बनवे के काम शुरू न कैलक है। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से होए। पाकिस्तान में चैंपियन ट्रॉफी के ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड वाला मुकाबला से पहले जब ऑस्ट्रेलिया के बारी आयल तो राष्ट्रीय गीत भारत के बज गए। बाद में ऑस्ट्रेलिया ई मैच इंग्लैंड से जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के कैकन जिला में छिटफुट पानी बरस सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।